हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi. विषय नागपुरी। आइज हमरे पढ़ब 11th elective course कर किताब टोंगरी और पझरा, गद्य पद्य संग्रह भाग 1 से पद्य भाग में संकलित कविता झारखंड वंदना, जेकर कवि चंद्रदेव सिंह हैं। ई कविता में कवि हमरे कर राइज झारखंड कर वंदना करत हैं, झारखंड माय कर वंदना करत हैं और उनकर सुंदरता कर भी वर्णन करत हैं। तो हमरे सबसे पहले कविता के पढ़ब, तले उकर भावार्थ के जानब और आखिर में हमरे सप्रसंग व्याख्या करब। तो आओ, सबसे पहले हमरे कविता पढ़ब। कविता है झारखंड वंदना, कवि हैं चंद्रदेव सिंह। झार झाड़ी बन पतरा, चहु दिशि हरा भरा, रूप छटा देखी देखी हिया हर खाए, मन इतराए, माटी धुरा चंदन लगाए। पवन सुगंध मंद, झर झर झरे छंद, बोली भाखा रही रही मधु टपकाए, प्रीति दरसाए, माटी धुरा चंदन लगाए। सावन आवन सुख, छने छन हरे दुख, ऋतुपति घुरी घुरी रति छलकाए, हिया अकुलाए, माटी धुरा चंदन लगाए। चंदर चरण चुमी, पावन झारखंड भूमि, नमन करी करी सुमन चढ़ाए, प्रीति छलकाए, माटी धुरा चंदन लगाए। तो ई होलक कविता झारखंड वंदना। इकर भावार्थ हमरे जानब। झार झाड़ी बन पतरा, चहु दिशि हरा भरा, रूप छटा देखी देखी मन हिया हर खाए, मन इतराए, माटी धुरा चंदन लगाए। झार झाड़ी बन पतरा से भरल हमरे कर झारखंड चाइरो बटे हरा भरा दिसेला। इकर रूप इतना सुंदर है कि देख के हिया मने हृदय खुशी से भर जाएला, मन इतराए और मन में घमंड होवेला, गर्व होवेला कि माटी धुरा चंदन लगाए। इतना पवित्र झारखंड भूमि कर माटी है कि इके चंदन कर टीका लगाए मन करेला। पवन सुगंध मन, झर झर झरे छंद, बोली भाखा रही रही मधु टपकाए, प्रीति दरसाए, माटी धुरा चंदन लगाए। जखन वन पतरा फूल से लदाए जाएला, पवन सुगंध मंद, पवन जे चलेला वो धीरे धीरे मंद गति से चलेला और सुगंध से भरल रहेला। हिया कर बोली, हिया कर भाषा इतना मधुर है कि उकर से छंद टपकेला, मधु नियर टपकेला छंद। भाषा इतना मधुर है कि सब के जोड़ेला, प्रीत दिखाएला। माटी धुरा चंदन लगाए, इकर पवित्र माटी के हमरे चंदन लगाव। सावन आवन सुख, छने छन हरे दुख। जखन सावन कर महीना आवेला, चाइरो बटे बरखा होवे लागेला और खेती बाड़ी होवेला, जे कि हिया कर आदमी कर छने छन दुख के हरण कर लेवेला। ऋतुपति घुरी घुरी रति छलकाए, और जखन बसंत ऋतु आवेला, ऋतुपति के है कहें बसंत ऋतु, हर साल घुर घुर के आवेला और चाइरो बटे प्रेम रति छलकाए, सबकर मन में प्रेम कर अंकुरन होवेला। हिया अकुलाए और प्रेमी हृदय अकुलाए जाएला। माटी धुरा चंदन लगाए, इतना पवित्र जगह कर माटी के धुरा के हमरे चंदन का टीका लगाब। चंदर चरण चुमी, पावन झारखंड भूमि, नमन करी करी सुमन चढ़ाए, प्रीत छलकाए, माटी धुरा चंदन लगाए। चंद्र देव सिंह कवि कहेना कि झारखंड माय कर चरण के हम बार बार चूमत ही, आपन झारखंड भूमि के बार बार नमन करत ही कि इतना पवित्र, इतना सुंदर भूमि में हमर जन्म हो है। हम आपन श्रद्धा कर फूल उनकर चरण में चढ़ात ही, प्रीत छलकाए और हृदय से प्रेम भी अर्पण करत ही, जिनकर माटी इतना पवित्र है कि हम उकर चंदन कर टीका लगात ही। तो ई होलक कविता कर भावार्थ, झारखंड वंदना कविता कर भावार्थ। हमरे इकर सप्रसंग व्याख्या ई नियर करब। झारखंड वंदना शीर्षक कविता कर कवि चंद्रदेव सिंह हैं, जे की कविता हमरे कर पाठ्य पुस्तक टोंगरी और पझरा गद्य पद्य संग्रह भाग 1 कर पद्य भाग में संकलित है। ई कविता में कवि हमरे कर झारखंड राइज कर, झारखंड माय कर वंदना कइर हैं। कवि कहेना कि हमरे कर राइज झारखंड बहुत सुंदर राइज है, वन पहाड़ पतरा से भरल, चारों बटे हरियर दिसेला और इकर रूप इतना सुंदर है जेके देखे के लिए लोग तरसे ना और जे इके देखेला उकर हिया हृदय खुशी से भर जाएला। इकर सुंदर रूप छटा के देख के हमरे कर मन इतराए लागेला कि धन्य आही हमरे जे झारखंड जैसन सुंदर राइज में हमरे कर जन्म हो है। इके सोच के मन श्रद्धा से भर जाएला। इकर पवित्र माटी के धूर के चंदन कर टीका लगाए मन करेला। जखन पवन चलेला धीरे धीरे से बेरा वन पर्वत फूल से लदाए रहेला और उ फूल कर सुगंध पवन में मेस के चारों बटे पसैर जाएला। हियाँ कर भाखा, हियाँ कर भाषा इतना मधुर है जैसे बुझाएला उकर से मौध कर रस टपकत है। सोब से प्रीत कर संबंध जोड़े वाला हियाँ कर भाषा है जे कि छने छन छंद दिखाएला और ऐसन लागेला कि हमरे कर पवित्र झारखंड माय कर धुरा के हम चंदन कर टीका लगाए लेब। जखन सावन कर महीना आवेला सब बटे हरियरी छाए जाएला, झमझम पानी बरसेला, सब कर दुख दूर हो जाएला और सब आदमी खेती बाड़ी में लाग जाएना, जेके देख के मन खुशी से भर जाएला। और जखन ऋतुपति बसंत आवेना, बसंत जे हैं उ ऋतुपति हैं, माने ऋतु कर पति हेकैं, ऋतुराज हेकैं। और उ जखन आवेना हमरे कर राइज में चारों बटे फूल और मंजर से गछ मन लदाए जाएला और मन में नवा उमंग भर जाएला, खुशी भर जाएला, प्रेमी हृदय अकुलाए जाएला और ऐसन मन करेला कि आपन पवित्र झारखंड माय कर धुरा के चंदन कर टीका लगाए लेब। कवि चंद्रदेव सिंह कहेना कि हमरे कर पावन झारखंड भूमि कर चरण चूमे मन करेला। हम झारखंड माय कर आपन मातृभूमि के बार बार नमन करत ही। हमर मन प्रीत से भरल है, प्रीत कर फूल हम झारखंड माय कर चरण में चढ़ात ही और इकर पवित्र माटी कर धुरा के हम चंदन कर टीका लगात ही। हमके गर्व है कि हम इतना सुंदर और पवित्र ठाव में जन्म ले। ई नियर ई कविता में कवि झारखंड माय कर वंदना बड़ा सुंदर ढंग से कइर हैं, जेकर में एक बटे हियाँ कर प्राकृतिक सुंदरता, ऋतु, भाषा, संस्कृति कर वर्णन है, तो दूसर बटे झारखंड माय कर प्रति आपन हृदय में प्रेम कर भावना कर भी दर्शन हमरे देखिला कवि कइर हैं। तो आज हमरे पढ़ली। झारखंड वंदना और उकर कविता के पढ़ली, उकर भावार्थ के जानली और आखिर में सप्रसंग व्याख्या करली। तो आइज ले इतने, धन्यवाद।